पुराना जमाना में एगो राजा रहन। राजा बहुत धनी मानी रहन। राजा के सब जगह नाम रहे कि बहुत बड़ा राजा बहन। राजा एक दिन रात में सुतला में सपना देखलन कि एगो बहुत सुंदर औरत साज सजा श्रृंगार कैले उनका भी आइल हिया आ उनका के जगा दिलस हिया। पूछला से कि ए राजा, हम तोहरा यहाँ आइल चाहतनी, ई बताओ हम अब आई कि कब आई, ई बताओ कि तब आई। तो राजा बड़ा चिंता में कहलन कि हम इस बात के जवाब काल देव, आज ना। सवेरे राजा अपना पंडित के बुलौलन, ज्योतिषी के बुलौलन, पूछलन कि महाराज हम ऐसन ऐसन सपना देखली हाँ। उनमें से पंडित जी कहलन कि कैसन सपना रो देखली हमनी से साफ साफ बताई। तो बतौलन कि रात में हम सुतर रही तो एगो बहुत सुंदर औरत आइल हिया हमरा के जगा के पूछत हिया कि राजा हमरा के बताओ कि हम तोहरा घरे आइल चाहतनी, अब आई आ कि कब आई कि बाद में आई। इहे सपना हम देखले बानी। एकर विचार करके रउआ सभे पंडित जी आ ज्योतिषी जी बताई जा ये सपना के का मतलब बा। दोनों जना ज्योतिषी आ पंडित मिल के आपस में तय कैलन जा। तो कहलन जा कि जौन सुंदर औरत हिया तौन विपत्ति हिया, रउआ घरे उ आइल चाहतिया आई तो विपत्ति रउआ घरे आई तो विपत्ति यदि रउआ बुढ़ापा में आई तो रउआ बड़ी दुख हुई, आ अभी आ जाई तो इस जवानी में रउआ विपत्ति के कष्ट आसानी से सह लेब, झेल लेब। कहन कि ठीक बा, अब दूसरा रात के उ कहले बड़ी आवे के तो अहे तो हम उनका से बताई। राजा सुतलन। फिर रात में वह औरत खूब साज धाज में श्रृंगार क के आइला राजा के जगह पूछलस कि का विचार कैल। तो राजा कहलन कि ठीक बा से तोहरा आवे के बाद तो हमारा यहाँ अभी आ जा। कहन ठीक बा। बस वही घड़ी वो औरत ऊर्जा से गायब हो गई। और सवेरे भइल तो राजा भी पता चलल कि राज दरबार के 5 गो हाथी मर गई सन, 10 गो घोड़ा मर गई सन। दूसरा दिन और जो हाथी बातल सब मर गई सन, घोड़ा सब खत्म हो गई सन। राजा बहुत चिंतित भइलन, लेकिन वो तो पहले ही जबान हार रही कि तू अभी आओ। राजा के हालत बहुत खराब हो गई। उनकर गाय गरू जौन रहन वो सब खत्म हो गलन। राजा के गरीबी आ गई, अमला फैला सब खत्म हो गए, नौकर चाकर। अब राजा के बहुत हालत खराब हो गई शारीरिक। अपना बेटा से कहलन कि हम यदि मर जाए तो जौन अपन राज घराना के पोखरा बा, पोखरा के पिंड पर तू हमरा के फूकवा दिया। और रानी भी वृद्धावस्था के प्राप्त हो गई बहुत जल्दी ही। रानी भी कहली कि बाबू हमरा के तू अपना हथिसार में ही फूकवा दिया। और इतना कहला कि कुछ ही दिन के बाद राजा मर गया। राजा के पोखरा के पिंड पर फूंक दिलन और रानी के हथिसार में फूकलन। और गरीबी हालत में राजा यहाँ कुछ रहे ना, तो राजा के लड़का जेने तेने भीख मांगत चलत रहन। भीख मांगते मांगते एक दिन गांव में गइलन। वो गांव दूसरा राजा के अंदर में रहे। वही गांव में भीख मांगत रहन। भीख में उनका कुछ चना मिल रहे। देखलन कि चना के भुंजवावे खातिर एगो घुनसार में गेलन
अब भैया चना भूंजे के कहलन, लेकिन राजा के बेटा रहन, बहुत सुंदर रूपवान रहन। उनका के जे देखे से उनका रूप पर आकर्षित हो जाए कि भाई भिखार बा लेकिन हतना सुंदर बा। वही समय में जमुना राज में गई रहन, ओ राज के राजा के नौकरानी चना और सब भुंजवावे खातिर ले गई रहसन कि राजा के यहाँ सतुआ बने और नौकर चाकर के बटाई। एह राजकुमार के देख के दाई जौन रही सन वो आकर्षित हो गई सन, पूछली सन कि बाबू तू कहाँ से आइल बा। तो वो राजकुमार गीत के भाषा में ही कहलन, हथिया मरले रामा हाथी हाथी सारावा से, घोड़वा मरले घोड़ा सार जी, बाबा तरले रामा पोखरा के पीड़िया से, आमार हली हथी सार जी, बहिनी के ले गईले बिशुनपुर के राजा से, हम त मांगत बानी भीख जी। राजकुमार के ई गीत सुन करके राजा के नौकरानी बड़ी खुश भइली सन आ बड़ी चकित भइली सन कि भाई एक लड़का के हमनी के राजा के यहाँ लिया चल के और कुछ काम धंधा दिवावल जाई। पूछली सन कि तू चलब हमनी के साथे। राजकुमार तैयार हो गिलन। नौकरानी और राजकुमार के राजा के यहाँ ले ली सन आ रानी से कहली सन कि ई हमनी के घुनसार में से एह लड़का के लिया ले आवतनिया, एकरा के रुआ अपना घरे नौकरी दी ही रखें। लड़का जो ही राजा के मकान के अंदर अगना में घुसल तो ध्यान से ओकरा याद पड़ गई, अरे ई तो रानी जौन बाड़ी तौन हमार सास जैसन लागतड़ी और ई घर जौन बा हमार शादी भइल बा। औरत भी और राजा के परिवार के लौकली सन तो ओकरा बुझाइल कि ये हमार सरहज है और हमार सार हमन। इस तरह से ओकरा अनुभव हो गई कि हमार ससुराल है। तो चुप रहे, देखत रहे घर। यही बीच में रानी कहली कि बाबू से गाओ, से चुप काहे बाड़ा। गावे के शुरू कैलस। हथिया मरले रामा हाथी हाथी सारावा से, घोड़वा मरले घोड़ा सार जी, बाबा तरले रामा पोखरा के पीड़िया से, आमार हली हथी सार जी, बहिनी के ले गईले बिशुनपुर के राजा से, हम त मांगत बानी भीख जी। एही घरवा रामा हमरो बियाह भइले, ये हई सास जी हमार जी। एही घरवा रामा कोहबर भइले से, ये हई सरहज हमार जी। ए गाना के सुन के रानी बहुत आकर्षित भइली, खुश भइली, लेकिन सोच में पड़ली कि भाई ये लड़का कहता कि हम सास हैं, यही घर में हमार बियाह भइल, कोहबर भइल, सरहज है। बस तुरंत राजा से कहली कि एगो लड़का आइल बा
और ओकर चेहरा राजकुमार ऐसन बा। और वह देखी एकर गाना सुनी कैसे कैसे गावता लइका। तो राजा अइलन कहलन कि कैसे गीत गावता गा के सुनाओ। तो फिर वह गीत गौलस। राजा बहुत ध्यान से देखलन, मंत्री से भी पूछोलन, कहन कि देखत ई चिन्हत हमरा लड़की से यही राजकुमार के शादी भेल बा। लड़का कहता और हमार समझी बिशुनपुर में रहन राजा रहन से तो बहुत बात सत्य बुझाता। मंत्री कहलन कि हाँ हुजूर, बात सही बा, यह लड़का है। बस वो लड़का के फिर से नहवा के धोआ के नया कपड़ा सुसज्जित कइल गइल, पोशाक पहिरावल गइल, पहिरा के अपना यहाँ से बहुत सा धन देलन, ओकरा के हाथी देलन, घोड़ा देलन और अपना बेटी के साथे ओह राज में विदाई कर देलन जौना राज से वो लड़का आई रहे।